ए यार, नया साल के मौका पर मुंह काहे लटकोले बार? का कहीं यार, ए साल से तो अच्छा हम पुरान के साल रहलस। कैसे वो अच्छा रहलक हो? ए यार, जब नया साल आवत लस तब हमरो क्यों देतली, हम करा के देतली। कौन चीज हो? ग्रीटिंग कार्ड। पुरनकी के छोड़ा, नया साल में नई की से कनेक्शन जोड़ा। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल। केकरा के गिफ्ट दियाई अब तो, केकरा के गिफ्ट दियाई अब तो, मन में अजब हलचल भइल। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल। इतना भर के टेंशन लेता रहो यार, फोनो पर लियाता दियाता ओकर नंबर लगावा। ई क के बैठल बानी, ओकर भाई उठावता। द तो धरावत तनी द। 2 गज दूरी, मास्क है जरूरी, जब तक दवाई नहीं तब तक कोई ढिलाई नहीं। हेलो हेलो हेलो, हाँ लाजोबारी का। रे हरामी कुत्ता, रख फोन। कौन सार हो रे? लागत ओकर भाई हो, भाई हो, भाई हो, भाई हो। फोनवा धरावतानी तो ओकर भाई उठावतावे। पागल हरामी कही कही के उगरिया बतावे, उगरिया बतावे, उगरिया बतावे। फोनवा धरावतानी तो ओकर भाई उठावतावे। पागल हरामी कही कही के उगरिया बतावे। मिलहु न पैनी शादी में ओकरा, मिलहु न पैनी शादी में ओकरा, ऐसन मौका भी चली गइल। मिलहु न पैनी शादी में ओकरा, ऐसन मौका भी चली गइल। केकरा के गिफ्ट दियाई अब तो, केकरा के गिफ्ट दियाई अब तो, मन में अजब हलचल भइल। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल। नीक न लागत यार नया साल, माल त ससुरा चल गइल, चल गइल, चल गइल। हाला कम, बोलचारी ज्यादा, चिकना कम। माल मरया था तब दिमाग खोली, कैसे भेंट होई। जाए के पारी ससुरा ओकरा, मरद से दोस्ती करे। तबे सुकेश मुना मौका मिली जाए के घरे घरे। वाह यार वाह, ई ट्रिक बहुत बढ़िया, सुपर सुपर सुपर। जाए के पारी ससुरा ओकरा, मरद से दोस्ती करे। तबे सुकेश मुना मौका मिली जाए के घरे घरे। इहे ट्रिक लागतावे ठीक, इहे ट्रिक लागतावे ठीक, सोच के देहिया में बल भइल। इहे ट्रिक लागतावे ठीक, सोच के देहिया में बल भइल। केकरा के गिफ्ट दियाई अब तो, केकरा के गिफ्ट दियाई अब तो, मन में अजब हलचल भइल। नीक न लागत यार नया साल, माल तो ससुरा चल गइल। नीक न लागत यार नया साल, माल तो ससुरा चल गइल। सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो, खोरी पाकर।